के सारा कुणबा काणे काणी लाग रह्या सै? न्यू तो सोचो थारे काणी तै आगी, तम तै आंधी जोगे भी कोन्या। हे बहू, हे बेटी चंद्रमुखी, ए तू इन ढेडां नै सीधे करेगी? ये गाम के तो काबू में कोन्या आए, सबकी नासां में दम दे रहे थे ये। पंडत, तू भी आडा आडा बोलण लाग गया, के बात सै? दक्षिणा नहीं मिलेगी? इस बात का तो मन्नै पहले ही बेरा था अक ये मन्नै कितनी दक्षिणा देंगे, मेरे लत्ते तार के मानेंगे। मैं तो न्यू कहूं सूं बेटी, मेरी दक्षिणा मिलो चाहे ना मिलो, पर इन ढेडां नै पाधरे कर दे। अरे ढेड, तू पाधरा करेगा हमनै? के ढेडणी करेगी? भाज ले ना तो इसी दक्षिणा द्यांगे, याद रखेगा जिंदगी भर। अर तू के सोचै सै के तेरे बाबू नै धोखे तै खोटी चीज म्हारै धका दी, के हम तन्नै राख ल्यांगे? बुड्ढी, धन की बाट देखे सै, साल नै लीप ले, जित वो सामान धरणा सै। कैंटर नहीं, रेल का डब्बा आवेगा। के मतलब सै, सामान कोन्या आवै? फिर वा लिस्ट क्यां की सै? लिस्ट तै सामान की ए सै वा, सामान तै कोन्या। फालतू के बाबू, बेरा सै या काणी के कह सै? के कहवै सै? दिखे री बुड्ढी, काणी काणी मत कह दिए। जो मन्नै काणी कहता है, उससे मैं बहुत चिढ़ती हूँ। इब मैं काणी नहीं, इस घर की राणी सूं, राणी। फालतू की माँ। हाँ। हम तो लुट गए, बर्बाद हो गए। के हो गया? इसके बाप नै है ना, सामान की लिस्ट पे मेरा गुट्ठा टिकवा राख्या सै। गुट्ठा? हाँ, गुट्ठे का मतलब सै के सामान हमने उस पे ले लिया। हाय राम। हाँ, सामान सामान पे नहीं, दान पे भी गुट्ठा सै। 2 लाख के सामान पे गुट्ठा टिकवा राख्या सै थारा। गुट्ठे का के करेगा जब हमने सामान लिया ए नहीं? ईब तै मैं इस काणी नै एक मिनट भी अपने घर में नहीं राखूं। सुण री बुड्ढी, मेरे तै पंगा मत ले। तेरे तै पहला मन्नै कई सासू सीधी कर राखी सै, मैं पहली बार ब्याही नहीं आई सूं। के मतलब है? एक बार? पांचवां ब्याह सै यो मेरा। बालक अर अनजान मतना समझिए। 40 दिवाली पी री सूं, 40। सही बसे ओड़ घरां का नाश कर राख्या सै, जमा न्यू नाश। दिखे, तू भी मन्नै मोम की गुड़िया ना समझिए, पूरी बिघन की पुड़िया सूं। एकली नै सारे गाम के नासां में दम कर राख्या सै। या हुई ना दमदार बात। अब आएगा मजा खेल का। मन्नै भी आज ताईं कोई टक्कर की सासू नहीं मिली थी। ए, अपणी सासू मन्नै काढ दी, नणद मन्नै काढ दी, दुराणी जिठाणी की तो कदे हिम्मत ए ना होई मेरे स्यामी बोलण की। तेरा भी बखत आ लिया, दिखे बेटी काणी। मेरा बखत लाणी है तो कात्ते काली में जा लिए, कात्ते काली में। मैं भी बुड्ढी बहुत घटिया खानदान की सूं, मेरे घर आले बहुत ऊत सैं। क्यों ससुर जी? ठीक कह सै या बहू फालतू की माँ, ठीक कह सै, बहुत ऊत सै, इससे पंगा मत ना ले। सुण री बुड्ढी, कदे पाछा उलाहणा ना देवे, तन्नै पहला ही सावधान करूं सूं। के? री सासू रही डर के नै, री सासू रही डर के नै, पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, री सासू रही डर के नै, री सासू रही डर के नै, पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्नै गहणे धर के नै। लेके आरी के इब भी काम करूंगी, इतना धन लेके आरी के इब भी काम करूंगी। बड़े बाप की बेटी सूं मैं, पाणी नहीं भरूंगी, ल्या पाणी तू ए भर के ने, ल्या पाणी तू ए भर के ने। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने। जै मेरे गेल्यां टकराई तेरे लत्ते से धो द्यूंगी, जै मेरे गेल्यां टकराई तेरे लत्ते से धो द्यूंगी। अपणी आली पे आगी तन्ने चूल्हे में गो द्यूंगी, अपणी आली पे आगी तन्ने चूल्हे में गो द्यूंगी। तन्ने जो देख्या फिर के ने, तन्ने जो देख्या फिर के ने। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने। के सिंग परिया बच के रहिए, सूं मैं नागण काली। के सिंग परिया बच के रहिए, सूं मैं नागण काली। ठोका पीटी सब जाणू मैं, पी री घणी दिवाली। तन्ने छोड़ूंगी घड़ के ने, तन्ने छोड़ूंगी घड़ के ने। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने। री सासू रहिए डर के ने, री सासू रहिए डर के ने। पकौड़े, पकौड़े, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने, पकौड़े खा जांगी हलवाइयां के तन्ने गहणे धर के ने। एक बात कान खोल के सुण ले, जब थमने सपना में भी सोची अक मन्ने छोड़ द्योगे, तो थारा वो हाल करूंगी, वो हाल करूंगी, अक ना खांगे कुत्ते खीर। कर के देगी तू? दहेज का मुकदमा कर दूंगी। अच्छा? हाँ, 2 लाख तो सामान के देने पड़ेंगे और थारी जेल होगी ना, वा न्यारी। फालतू की माँ। हाँ। समय की नजाकत या कह सै कि जिस तरियां बहू कहवै सै ना, हमने मान लेणी चाहिए। तू इतना तौळा हार मान गया? अरे, हार ना मान्या, तू ताड़का के खानदान की सै ना, तो मैं भी रावण के खानदान का सूं। पर मौका देखणा चाहिए, जब पिटण का ब्योंत लागता हो ना, तो भाजण में कोई शर्म ना होती। म्हारा टेम आवैगा ना, जब हम के काची छोड़ांगे। अर एक बात और, जब किसे तै बाहर बताई अक म्हारै काणी बहू आ री सै, तो तमने सारां ने मेरे बराबर कर दूंगी। ना बेटी ना, हम क्यों बतावांगे? हम अपने घर की क्यों उड़ावांगे? मेरी हाँ मां रखोगे तो फायदे में रहोगे। ओ फालतू। आ भाई कड़ी बिगाड़। मेरे बेटे, बरात में तो छितवा ल्याया, कम तै कम आड़ै भाभी का मुंह तो दिखा दे। अरे मुंह तो मन्ने ना देख्या, तन्ने क्यूकर दिखा दूं? एक बात सै भाई, आजकल तै कोई भी इतना लंबा घूंघट ना काढती, और किमे चक्कर तै नहीं सै? चक्कर? किसा चक्कर?